न्यंमि पासापिं स्वदेशी विदेशी बाखं ब्वनाच्वंच्वं न्यंमिपिनि सवाः हिलेत जासुसी उपन्यास छकः नं ब्वने मास्ति वल। छगू इलय् हलिमय् हे जासुसी उपन्यासया तःफय् वल, व हे तःफय् नेपालय् नं थ्यन। उबलय् खय् भाषां जासुसी उपन्यास च्वइपिं धइपिं दीर्घबाहु एसपी आशालुमं मेपिं ल्वःमने धुंकल। थ्व हे झ्वाः नेपाल भाषाय् नं छगू जासुसी उपन्यास पिहां वल, यःम्ह शत्रु। थ्व उपन्यास उबलय् तसकं बय्बय् जुल, धायेलामाय् चुल जुइमाः। नेपाल सम्बत 1093 सालय् पिहां वःगु थ्व उपन्यासया च्वमि राज साय्मि खः। थ्व धुंकाः प्रकाश बज्राचार्यया हिं बुलातःगु पौ नांगु जासुसी उपन्यास पिहां वल। उबलय् सी क्लासया साहित्य धकाः ल्याःखाये मदुगु जासुसी उपन्यास ल्याय्म्हचातय्सं अप्वः स्वइगु उपन्यास खः। थ्व उपन्यासयात साहित्यय् तगिमय् तयेत थाकुचाः, अथे जूसां उबलय् जासुसी उपन्यास पिकयापिन्त धाःसा लिमलाः। राज साय्मिया यःम्ह शत्रु धुंकाः यक्व लिपा मेमेगु नं जासुसी उपन्यास पिहां वयाच्वंगु दु। थथे हे छुं इलंनिसें नली लय्‌पति वकिल साहेबया हत्या नामं धारावाहिक रूपं उपन्यास छगू पिहां वयाच्वंगु खना। लिपा थ्व सफूया रूपय् नं पिहां वल। थ्व उपन्यासया पिकाकः इलोहं प्रकाशन प्रालि खः। उखुन्हु तिनि थ्व सफू न्याना हया। आः छकः थ्व हे वकिल साहेबया हत्या जासुसी उपन्यास ब्वनेगु बिचाः याना। न्हापांगु च्याप्टर रेकर्ड नं यानाः पोस्ट याना। थ्वया मेगु ब्व ब्वंपिनि न्यने यःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ, कथं ब्वनेगु बिचाः याना। आः न्यनादिसँ विजय कुमार श्रेष्ठं च्वयातःगु वकिल साहेबया हत्या नांगु जासुसी उपन्यासया न्हापांगु ब्व। उपन्यास थुकथं न्ह्यानाच्वंगु दु। पुलिस स्टेसन, ट्रिङ ट्रिङ फोनया घन्टी न्यात। हेलो, हेलो, अन इन्सपेक्टर विनय दु ला? छगू म्हमस्यूगु अले हरबरय् चाःगु सः पिजुल। जि हे विनय खः, सु न्वनादिया? जि विकास, उकिया सः खः खः धाः। सुनां थन वकिल साहेबयात स्यानाबिल, छि थन तुरुन्त हे थ्यंकः झायेमाल। गनं न्वनादीगु, जि गन वयेगु? सु वकिल साहेबया हत्या जूगु? इन्सपेक्टर विनयं छकलं हे तःगु न्ह्यसः तल। छिं दिल्ली बजारय् नांजाःम्ह वकिल गोपाल दास अमात्य ला म्हस्यू हे जुइ नि, वइगु हे हत्या जुल, छि याकनं झासँ। वकिल गोपाल दासया हत्या? विनय अजू चाल, अले हानं धाल, जि तुरुन्त हे थ्यंकः वये, अन हे पियाच्वनादिसँ। विनयं फोन दिकल। तुरुन्त हे छम्ह कन्स्टेबल छ्वयाः फिंगरप्रिन्ट एक्सपर्ट व पुलिस डाक्टर शर्मायात सःतके छ्वल। फिंगरप्रिन्ट एक्सपर्ट व पुलिस डाक्टर तुरुन्त हे माःमाःगु सामान ज्वनाः विनयथाय् वल। विनयं इमित दिल्ली बजारया नांजाःम्ह वकिल गोपाल दास अमात्यया हत्या जूगु खँ कन। इन्सपेक्टर विनय जीपया ड्राइभिङ सिटय् थ्यन, जीप स्टार्ट यात। फिंगरप्रिन्ट एक्सपर्ट व डाक्टर शर्मालिसे प्यम्ह कन्स्टेबल नं जीपय् च्वन। हत्या जूगु थासय् वनेत इपिं एक्सनय् वल। इन्सपेक्टर विनययात वकिल गोपाल दासया छेँ मालेत थाकु मजुल। वकिल गोपाल दास छम्ह नांजाःम्ह, भिंम्ह व बांलाःगु स्वभावया मनू जुयाः सकसिनं वयात म्हस्यू। तसकं मिलनसार, अले व्यावहारिक मनू, सुनापं गथे खँ ल्हायेमाः, व्यवहार यायेमाः धइगु स्यूम्ह ज्ञाता। न्ह्यःने दुम्हलिसे मनोविज्ञान रूपं खँ ल्हानाः नुगः सालाः काये फुम्ह। सकलें वकिल साहेबया प्रशंसक, सकसिनं वयात आदर सत्कार याः। वकिल साहेब छम्ह देशभक्त नं खः। वइगु मिखाय् सु धनी, सु गरिब, सु बल्लाः, सु बमलाः, सु ज्ञानी, सु मूर्ख, छुं भेदभाव मदु। सकलें समान, फुक्क बराबर। गोपाल दासं आपालं मनूतय्त अन्यायपाखें बचय् यानाब्यूगु दु, अले दोषीतय्त गबलें मत्वःतू। अपराधीत नं गोपाल दासया नां कायेवं हे ग्याः। विनयं निजाःगु छखा बंगलाया न्ह्यःने जीप दिकाः क्वहां वल। मेमेपिं पुलिस कर्मचारीत नं क्वहां वल। विनयं निम्ह पुलिसत गेटय् पिवाः च्वनेत उजं बिल। तलं मनूत ख्वयाच्वंगु सः वयाच्वन। इन्सपेक्टर विनययात छम्ह ल्याय्म्ह मनुखं न्वतु वल। व मनुखं हे विनययात फोन याःगु जुयाच्वन। इन्सपेक्टर विनययात सीम्ह दुगु क्वथा बेडरुमय् यंकल। क्वथा तःजिक आधुनिक रूपं सजय् यानातःगु दु। क्वथा न्यंकं फोटो तयातःगुलिं वकिल साहेब फोटोया शौकिन धइगु सी दु। क्वथाया जवय् प्यंगू मेच, खवय् खाता, व हे खाताय् छम्ह अर्धवैश्यम्ह मनू स्यानातल। व हे वकिल गोपाल दास जुयाच्वन। सीम्ह वकिल गोपाल दासया छातिइ छुरा तियातःगु दु। सायद व हे छुरां वइगु हत्या जूगु जुइमाः। छातिया चःखः हि पिहां, हि छातिं पिहां वयाः नं गने धुंकल। स्यानातःम्ह गोपाल दासया खाता क्वय् निम्ह मिस्त ख्वयाच्वन। ख्वयाच्वंपिं मिस्त मध्ये छम्ह अन्दाजी 38 ति दुम्ह व गोपाल दासया कलाः व मेम्ह 21 ति दुम्ह गोपाल दासया म्ह्याय् जुयाच्वन। यौवनं जायाच्वंम्ह ल्यासेम्ह म्ह्याय् व थः ख्वयाः नं मांम्हेसित मख्वयेत ह्यय्काच्वन। तर मांम्ह झन झन ख्वयाच्वन। ख्वख्वं मांम्हेसिया मिखा ह्याउँसे च्वने धुंकल। थः भाःतया अचानक हत्या जूगु खँय् व अजू नं चायाच्वन। मां म्ह्याय्‌या दशा खनाः इन्सपेक्टर विनय नुगः मछिन। इन्सपेक्टर विनयया नं मां अबु मदु। व छम्ह अनाथ, वया मिखाय् नं थः अबु पलखया निंतिं लुमना वल। अबुं सी न्ह्यः थःत विनयया जिम्मा त्वःता थकूगु विनय वया केहेँ। विनययात प्याखं थें लुमना वयाच्वन मदये न्ह्यः अबुया वचन, बाबु, जि आः वनेत्यल तापाक, छिपिंपाखें यक्व तापाक, गन वन अनं सुं हे लिहां वइ मखु। जितः दुःख ताः, जिं थःगु कर्म पूवंके मफुत। छिमि केहेँयात बांलाक हे हेरबिचाः या, बांलाक धाधां हे प्राण त्वःता वंगु। इन्सपेक्टर विनय झसंक वन, मिखाया कुनय् वयाच्वंगु ख्वबि हुल, ख्वबि वाके मब्यू। अले फिंगरप्रिन्ट एक्सपर्टत माःगु ज्या यायेत उजं बिल। न्ह्यःने दनाच्वंम्ह विकासपाखे स्वयाः न्यन, लासयात सुनां थ्यूगु ला मदु? अहँ, सुनानं मथ्यूनि इन्सपेक्टर साहेब, विकासं लिसः बिल। छिं गथे सिल सुनानं मथ्यूनिगु खँ? जि वसांनिसें हे सुनानं थी मते धकाः जिं हे पाः च्वनाच्वनागु खः इन्सपेक्टर साहेब। व स्वयाः नं न्ह्यः सुनानं लास मथ्यू धकाः गथे धाये फइ? छाय्धाःसा लास खनेवं हे रिता व मिसेस गोपाल निम्हं ग्यात, विकासं धयायंकल। दकलय् न्हापां लास रितां खंगु खः, वं हे जितः फोन याःगु खः। सीम्ह थी मज्यू धइगु ज्ञान छिके गुकथं दत? सीम्ह थिल कि हत्यारां त्वःता थकूगु प्रमाण हुयावनी हं, विकासं लिसः बिल। छि थन वयाः दकलय् न्हापां छु यानादीगु? दकलय् न्हापां जिं छितः फोन याना, विकासं धाल। इन्सपेक्टर साहब, छि तसकं नांजाःम्ह इन्सपेक्टर, अथे जूगुलिं जिं छितः हे फोन यानाः खबर यानागु। जितः धा, छिं झी वकिल साहेबया हत्यारायात ज्वनादी, अपराधीत कारवाही यानाः जिमित न्याय बियादी। विनयं नं सुम्क छ्यं जक संकाः न्यनाच्वन। छिगु थ्व परिवार नाप छु सम्बन्ध दु? विकास भतिचा मछाल, अले धाल, जि रिता व जिगु रिलेसन दु, मतिना दु, हाकनं धाल। जितः वकिल साहेब व वकिल साहेबनी नं निम्हय्सिनं नं यय्कू। विनय चिन्तित जुल। विनयं नं न्यन, छि थन गन च्वनादियागु? जिगु छेँ थ्व हे त्वालय् 218 नम्बरया छेँ। थन छेँय् वये वनेगु गबलय्निसें जूगु ले? करिब 2 लाति न्ह्यःनिसें। करिब 2 ला न्ह्यःनिसें? विनय अजू चाल। खः। थ्व स्वयाः न्ह्यः छि थ्व छेँय् मझाइनि ला? अहँ, छाय्? थ्व स्वयाः न्ह्यः जिगु थ्व छेँ नाप छुं स्वापू मदु। अय्सा 2 ला न्ह्यःनिसें जक छिकपिनि मतिना जूगु जुल का मखु ला? जिगु थ्व मतलब मखु। अर्थात् रितालिसे जिगु स्वापू न्हापांनिसें दुगु खः, जिगु थ्व छेँय् वये वने जूगु जक 2 ला न्ह्यःनिसें खः। इन्सपेक्टर विनय सुम्क च्वन। छि व रिता नाप स्वापू गबलय्निसें जूगु ले? करिब 2 वर्षंनिसें। स्वापू गुकथं सुरु जुल? गुकथं जुल, थ्व ला लिपा हे जक धाये। इन्सपेक्टर साहेब, छिं जितः थुकथं न्ह्यसः यानादिल, मानौं थ्व हत्याया दोषी जि हे खः। माफ यानादिसँ विकास, जिमिसं घटना बुझे यायेगु जक कुतः यानाच्वनागु खः। विकास इन्सपेक्टरया खँ न्यनाः सुम्क च्वन। ओके मिस्टर विकास, छिं थ्व ताय्कादी मते कि जिं थ्व न्ह्यसः न्यनेगु ल्वःमनी धकाः। जिगु नां इन्सपेक्टर विनय कुमार प्रधान खः। विनयं नं चेतावनी सलं विकासयात धाल। विकास मेखेर वन। वं थुल विनयं नं वयात चेतावनी हे ब्यूगु खः। वं थ्व नं स्यू, इन्सपेक्टर विनय सुं छम्ह साधारण इन्सपेक्टर मखु। अय्नं वं मनमनं धाल, छथें ज्याःम्ह इन्सपेक्टर गुलि वल गुलि वन का। पुलिस कर्मचारीतय्सं सीम्हया विभिन्न कोणं तस्बिर काये सिधय्कल। पुलिस डाक्टर प्रमोदं रुमालं हिनाः छुरा लिकल। उकी छुरां तिम्ह मनूया पतिंया चिं दइगु पूरा सम्भावना दु। छुरा ठिक्क म्हुतुइ लाःगुलिं वकिल साहेबया मृत्यु तुरुन्त हे जूगु खः, डाक्टर प्रमोदं थःगु बिचाः प्वंकल। विनयं नं छचाःखेरं स्वल, सनिलया 5 बजे जुइत 3 मिनेट बाकी दनि। आः तक नं वकिलया कलाः ख्वायाच्वन तिनि। रितां थः अबुयात त्वलय् जुयाः स्वयाच्वन। विनयं नं सकसिनं ताये दय्क धाल, मिस रिता, छिके छुं खँ न्यनेमाःगु दु, पलखया निंतिं पिहां झासँ। रिता पिने ड्राइङ रुमय् वल। विनय वइ लिक्क वन। छगू मेच क्यनाः फ्यतुइत धाल। वइ लिपा वइगु मिखाय् स्वयाः धाल, रिता जु, जिं छु न्यने उकिया खःगु पाय्छि लिसः बियादिसँ, ताकि छिकपिनि बाःया हत्यारायात याकनं ज्वनेत ग्वाहालि जुइ। न्यनादिसँ ज्यू। रितां चिसलं लिसः बिल। रिताया मधुर सः न्यनाः विनयया नुगलय् तिक्क मिन। धयादिसँ, दकलय् न्हापां वकिल साहेबया लास सुनां खंगु खः? विनयं नं मधुर सलं न्यन। थन हे ज्या याइम्ह रामं खंगु खः, रितां लिसः बिल। वं गथे खंगु ले? बाः थौं अफिसं याकनं हे लिहां झाःगु खः। वय्कःया प्वाः भचा ठीक मजू, प्वाः स्याइगु ल्वय् थें दु। अफिसं लिहां वयाः बेडरुमय् झायाः द्यनादीगु खः। प्वाथय् क्वाः तयेत मांनं रबर ब्यागय् क्वाः लः तयाः दाय्काबिल। रामं क्वाः लः ज्वनाः बेडरुमय् वंगु खः। क्वथाय् खापा तिनातल खनी। खापाय् दायाः रामं सः बिल, दुने छुं हे लिसः मवः। रामं ताःह्वतं दुने क्वथाय् मिखा ब्वल। दुने क्वथाय् वकिल साहेबया म्हय् छुरां तियातःगु खन। राम चिल्लाय् दनाः हाल, सकलें बाःया क्वथा पिने छु जुल, छु जुल धकाः मुं वल। विनयं नं खँ त्वाःल्हानाः न्यन, अले छिं विकासयात फोन यानादिल जुइ मखु ला? खः, रितां विनययागु ख्वाः अजू चायापुक स्वयाः लिसः बिल। छिं क्वथाय् सामान उखें थुखें यानादीगु दु ला? अहँ, रिताया चिहाकःगु लिसः। गुड। विनयं नं हाकनं न्यन, छिकपिनि बाःया सुं दुश्मन ला मदु? अहँ, जिमिसं स्यूकथं बाःया सुं दुश्मन मदु। वय्कः ला न्ह्याम्ह नाप मिलय् जूम्ह, तसकं ग्वाहालि नं याये न्ह्याम्ह। सुं बाः खनाः ईर्ष्या यानाच्वंपिं दु कि? अहँ, रितां धाल, तर छगू घटना जूगु दु, धयादिसँ। विनय सतर्क जुयाः न्यन। छवाः न्ह्यः भाइचा धइम्ह किसां नाप भनाभन जूगु खः। कारण 12 ति न्ह्यः भाइचा किसानया काय् मचाकाजित छम्ह सेठं थःगु छेँनं खुयाः यंकल धकाः पुलिसय् उजुर तःवंगु जुयाच्वन। 10 द्वः तका खुयाः काःगु धकाः पुलिसय् रिपोर्ट तःगु खः। अले भाइचा किसानं थः काय्‌यात बचय् यायेगु कुतः यात, तर जाँचबुझया झ्वलय् मचाकाजिं 10 द्वः तका खुयाः काःगु हे ठहर जुल। भाइचा किसानं थः काय् मचाकाजित बचय् याये मफइगु खँ धाःबलय् मचाकाजिं लाक्कपाक्क म्हुतु ल्हाना हल। भाइचा किसानं बाःयाके ग्वाहालि काये फइ ला धकाः वल। बाःनं नं ग्वाहालि याये फइ मखु धकाः धाल। इमि दथुइ भचा भनाभन नं जुल। हँ? हजुर, रितां धाल। छु भाइचा किसानं हे तं चायाः बदला कायेत हत्या याःगु खइ ला ले? अथे खइ मखु इन्सपेक्टर साहब, भाइचा किसानया स्वभाव अथे मखु। वया व्यवहार तसकं च्यातु, उकिसनं व तसकं हे व्यवहारवादीम्ह मनू नं खः। स्वयादिसँ रिताजु, प्रतिशोधया मि मनूतय्‌त छु जक मयय्‌की। मनूत प्रतिशोधया मि न्ह्यागु नं यायेत तयार जुइ। तर छिं धयादी भाइचा किसानं अथे याइ मखु। अथे छाय्, छु आधारय् धयादिया? छाय् छाय् थ्व जिगु अन्तरात्मां मानय् यायेत तयार जुयाच्वंगु मदु। छु भाइचात सुनानं थ्व हत्या यायेत उक्सय् याःगु नं जुइ फु नि। अथे हे खःसा ला सुनां छु धाये फइ? म्वाल का, आः छगू मेगु न्ह्यसःया लिसः बियादिसँ। विकास छिगु मिखाय् गज्याःम्ह मनू खः? जिगु मनय् ला व छम्ह भिं मनू हे खः। छु छिकपिनि बाःया हत्यारा व जुइ फइ ला? छु धयादी ग्रामथे, जिमि बाः नाप वया छु दुश्मनी, व ला थन गबलें गबलें जक वयाच्वनीगु खः। व थन वयाच्वनीगु कारण छु खः ले? विनयया सशंकित न्ह्यसः। व जिमि पासा खः। उकिं गबलें गबलें थन वयाः जि नाप गफसफ याः वयाच्वनी, अले वनी। रिताया लिसः। छु छिकपिनि दथुइ मतिना? विनयनं न्ह्यसः पूमवंकू। रिताया ख्वाः ह्याउँयाः वल, अले छ्यं क्वछुनाः चिचिलं धाल, खः, वं जि नाप मतिना याः। छिं नं वयात मतिना यानादिया ला? रितां खः भाय् यानाः स्वीकार यात। छिकपिनि दथुइ मेगु छुं स्वापू नं दु कि? विनयनं खँ स्वाकाः यंकल। थुलि हे जक खः, मेगु छुं मदु। छिकपिनिगु स्वापू गुबलय्‌निसें जुल? करिब 2 दँनिसें। छिकपिनिगु स्वापूया बारे छिकपिनि मांबाःपिन्सं स्यू ला? मांनं स्यू, बाःनं मस्यू। छिकपिनि मांबाःया वप्रति व्यवहार गथे च्वं? निम्हय्‌सियां व्यवहार ठीक हे जू, तर 1 हप्ता न्ह्यःनिसें बाःया व्यवहार व नाप ठीक मजू थें च्वं। अर्थात् जिमि बाःया व्यवहार अचानक व नाप कडा जुयावःगु जिं वाः चाय्‌काच्वनागु दु। छाय्? सायद जिमिगु स्वापू बाःनं सिल ला? छिगु सम्बन्ध विकास नाप गुकथं जुल? छकः जिपिं छेँयापिं सकलें सिनेमा स्वः वनागु, तर बाःया छगू ज्या लुमना वल। अले जि व मां जक नापं वना। सिनेमा स्वयाः लिहां वयाच्वनाबलय् लँय् छपुचः हुल्याहात ल्यूल्यू वयाः जिमित हाय्‌कः वल। अन हे विकास थ्यंकः वल। विकासं गुण्डातय्‌त ख्याना छ्वत। अनं विकास नाप परिचय जुल। अनं जिमिगु मित्रता न्ह्यात। रिताया लिसः न्यनाः विनयया मनय् रितां विकास थन छाय् वइगु धइगुया लिसः पाय्‌छि जुइक मब्यूगु वाः चाय्‌कल। अय्‌नं वं छुं मधाः। भचा लिपा विनयनं रितायात धाल, आः छि झासँ, बरु रामु व कृष्णयात छकः थन सःता बियादिसँ। हस् धयाः रिता क्वथां पिहां वन। रिताया मनमोहक चाल खनाः इन्सपेक्टर विनय झसंग वन। क्वथाय् शून्यतां थाय्‌कल। व हे इलय् छम्ह प्रहरी वयाः विनययात स्याल्युट यात। सर, जिपिं वंसां जिल ला लास ज्वनाः? जिमिगु ज्या थन क्वचाल। हुँ, होसियारपूर्वक लास ज्वना हुँ, अस्पतालय् पोस्टमार्टमया रिपोर्ट याकनं कायेगु स्व। हस् सर। पुलिसं थःगु बुट न्याक्क ब्वसुनाः स्याल्युट यात। अले सर, रुमालं हिनाः जिथाय् बी हजि, विनयनं धाल। ड्राइङ रुमय् रितां छम्ह अधिवयस्कम्ह बुरालिसे दुहां वल। वइगु उमेर 60 दँ ति पुले धुंकूम्ह खःसां वइगु म्हया तन्दुरुस्तीया कारणं म्हो हे उमेरयाम्ह थें खने दु। भचा हाकु हाकु, म्हदिकः अन्दाजी 5 फिट 4 इन्च, ख्वालय् दुःखया चिं खने दु। रितां व मनू विनययात म्हसीका बिल, थ्व हे रामु खः। अले रामुयात स्वयाः धाल, इन्सपेक्टर साहेबया छुं खँ न्यनेमाःगु दु हं, बांलाक लिसः ब्यु। रामुं छ्यं संकाः मौन स्वीकृति बिल। रिता क्वथां पिहां वन। इन्सपेक्टर विनयनं न्ह्यःने च्वंगु मेच क्यनाः फ्यतुइत इसारा यात। रामु चुपचाप मेचय् फ्यतुत। छिं वकिल साहेबया हत्या जूगु गथे यानाः सीकादिया? विनयनं तप्यंक न्ह्यसः न्यन। रामुं नं बयान बिल। बयान रितां धाःगु गथे खः अथे हे ठिक्क मिलय् जू। विनयनं न्यन, छि छेँय् जःखः सुं शंकास्पद मनूत खनादिया ला? अहँ, जिं अज्याःपिं सुं मनूत मखं। छिं थन ज्या यानादीगु गुलि दत? 7 दँ दत। छिगु बिचारय् मालिक अर्थात् वकिल साहेबया हत्या गबलय् व सुनां यात थें च्वं? विनयनं छकलं निगू न्ह्यसः न्यन। जिं स्वयेबलय् ला सुनानं वय्कःया हत्या याये फइ मखु थें च्वं। रामु भचा अकमकय् जुयाः लिसः बिल। छाय्? जिं सीकथं वय्कःया सुं शत्रु हे मदु, सकलें मित्रपिं जक खना। रामुं धाल, वकिल साहेब सकसियां यः। छिगु बिचारय् वय्कः गज्याःम्ह व्यक्ति खः? वय्कः मनूया नामय् द्यः खः। वय्कःया हत्या जुइ न्ह्यः वय्कःया व्यवहार छुं फरक खनादिया कि? अहँ, जिं ला छुं हे फरक मखना। वय्कः तसकं हे मिलनसारम्ह मनू खः। छिगु मिस्टर विकासप्रति बिचाः छु दु? विनयं नं खँया प्रसंग हीकल। विकास छम्ह बांलाः मनू खः। वय्कःया थौंकन्हय् छु ज्या याइगु ले? व ला जिं मस्यू। रामुं चिहाकलं लिसः बिल। थन जःखः छिं सुं म्हमस्यूपिं मनूत खनादिया ला? अहँ, मखना। विकासया ज्या धात्थें छु खः छिं मस्यू ला? जिं स्वये वय्कः छम्ह ब्वनामि जक खः। रिता नाप थन छु याः वइगु ले? वय्कः सफू कायेत वा बीत वयाच्वनीगु खः। वय्कःया बारे छिके मेगु छुं जानकारी? विनयं नं खँ क्वचाय्केत स्वल। मेगु जिं मस्यू सर। अथे खःसा छि झासँ। हजुर। रामु, मालीयात छकः नं थन छ्वया हयादिसँ। विनयं नं लुखाय् थ्यंम्ह रामुयात धाल। विनय दन वकिल साहेबया क्वथाय् वन। अन फुंगाय् छ्यं दिकाः मिसेस गोपाल दास ख्वयाच्वन। विनय वःगु तायाः वं छ्यं ल्ह्वन। विनयं नं वयात स्वयाः सहानुभूति जाःगु सलं धाल, वकिलनी साहिबा, ख्वयादी मते। जूगु जुल जुल। आः छि ख्वयाः सी धुंकूम्ह आत्मायात छाय् दुःख बीगु? वकिलनी साहिबां छुं हे लिसः मब्यू। विनयं नं क्वथाय् प्यखेरं मिखा चाःहिकल, संका वनीगु छुं सामान मखं। अकस्मात वया मिखा खातय् क्वय् लात। वं अन छपु कलम कुतुं वनाच्वंगु खन। विनयं नं रुमालं कट्टा काकाल, थःगु मिचाय् तल। वं हाकनं प्यखेरं मिखा चाःहिकल, वइगु मिखा च्यउपाखे चालीगु झ्यालय् लात। व झ्याः लिक्क वनाः स्वः वन। झ्याःया प्यखेरं निरीक्षण याये धुंकाः अन छुं चिं लुइके मफुत। वं झ्यालं पिने स्वल, व मुसमुस न्हिला हल। वं छगू फोहर लः वनीगु पाइप झ्यालं निकुति ल्हाः तापाक वनाच्वंगु खन। हत्यारा व हे पाइप गयाः याउँक क्वथाय् वःगु अनुमान यात। वं हाकनं क्यउपाखे स्वल, अले झ्यालं छ्यं दुकयाः न्यन, वकिल साहिबा, छु थ्व झ्याः न्ह्याबलें थथे खुल्ला जुयाच्वनीगु खः ला? हजुर, वं कठिन सलं लिसः बिल। विनयं नं वया ख्वाः स्वल, वया ख्वालय् दुःखया किचः बांलाक हे खने दु। विनयं नं व नाप हाकनं न्यनेकने याये मज्यू थें ताय्कल। विनयं नं क्यातुक सलं धाल, वकिल साहिबा, लास कन्हय् छ्वया हइ, थौं जिपिं वना हे छ्वये। थुलि धयाः विनय क्वहां वन। सडकय् थ्यंकाः छगः ट्याक्सी दिकल। पुलिस जीप न्हाचः हे वनाच्वने धुंकूगु जुयाच्वन। इन्सपेक्टर विनयं थःगु छेँय् थाय्‌बाय् कनाः ट्याक्सीत अन हे यंकेत धाल। विनयया मनय् अनेक खँ वयाच्वन। विकास गज्याःम्ह मनू खः? वं विनयया लिसः छाय् लिपा जक बी धाःगु? वकिल साहेबया हत्याया कारण छु जुइ? सुनां यात जुइ? माली नाप खँ ल्हायेगु मतिइ तःगु खःसां कन्हय् खुन्हु जक नापलायेगु मतिइ तयाः व छेँपाखे स्वयाः लिहां वन। विजयं नं छेँ न्ह्यःने थ्यंकाः ट्याक्सी दिकाबिल। ट्याक्सीत ध्यबा पुलाः छेँय् दुहां वन। विनय छेँ तःखाः दुहां वने साथं क्यब। क्यबय् लय्‌नातःम्ह खिचा टाइगर चाःहिलाच्वन। टाइगरं विनययात खनेवं न्हिपं संकाः लिक्क वल। विनयं नं खिचायात माया यानाः वइगु छेनय् पित्तु पिकल। टाइगरं मतिनाया मिखां विनययात स्वयाच्वन। विनय तलय् थाहां वन। ड्राइभिङ रुमय् बिनु वयाः रमेश नाप गफ यानाच्वन। इमिसं विनययात पियाच्वंगु जुयाच्वन। विनय इपिं नाप हे छगू मेच सालाः फ्यतुल। छु यानाच्वनीपिं छिपिं? विनयं नं इमिगु ख्वाः स्वयाः न्यन। गफ यानाच्वनागु का, ज्याझी छुं दुगु मखु, इमिगु लिसः। अथें जक च्वनाः बोर जुयाच्वन। का, आः धन्दा काये म्वाः, ज्या यायेगु ई वः थें च्वं, विनयं नं इमित धाल। छु धयादीच्वनागु? बिनुं हे धाल। विनयं नं थौं जूगु घटना फुक्क खँ न्यंकल। विनयया खँ न्यनाः सब इन्सपेक्टर रमेश वाल्ल जुल। नांदंम्ह वकिलया हत्या जूगुलिं आश्चर्य नं प्वंकल। बिनुं विनयया खँ न्यने धुंकाः धाल, अथे खःसा थ्व हत्या केसया मूल पात्र भाइचा किसान खः। गथे यानाः? सम्भवतः वं हे आवेशय् वयाः हत्या यानाबिल जुइ। गथे यानाः? भाइचा किसानयात वकिल साहेबं न्ह्याबलें माःगु इलय् ग्वाहालि यानाच्वंगु जुयाच्वन। अथे जूगुलिं भाइचा किसानं वकिल साहेबयात यय्कू, छन्हु वया काय् मचाकाजिं 10 द्वः तक खुयाकाल धकाः पुलिसं वयात ज्वना यंकल। भाइचा किसानया थ्व खँय् पत्याः मयात, वया विश्वासं वया काय्‌नं कदापि खुँ ज्या याइ मखु। अथे जूगुलिं भाइचां थः काय्‌या बचाउया निंतिं बिन्ति भाउ यात। वकिल साहेबं मालीबलय् न्ह्याबलें ग्वाहालि यानाच्वंम्ह खः, तर वं नं भाइचा किसानया काय् मचाकाजियात बचय् यायेत मानय् मजू। अझ वकिल साहेबं नं वया काय् मचाकाजि हे दोषी खः धकाः धाल। अले भाइचा किसानं वकिल साहेबयाके बदला कायेगु मतिइ तल। वं प्रतिशोधया भावना शान्त यायेत छन्हु मौका दुगु इलय् वकिल साहेबया हत्या यानाबिल। बिनुं थःगु खँ कनाः विनयया ख्वाः स्वल। विनयं नं न्हिलातल, स्याबास बिनु, छंगु बिचाः पाय्‌छि जुइ फु। जिं नं छता बिचाः तये ला सर? रमेशं धाल। हस्, इन्सपेक्टर विनयं नं छ्यं संकल। छु थथे जुइ मफइ ला कि भाइचा किसानयात वकिल साहेब खनाः तं पिहां वयाच्वन, अले थः काय्‌यात खुँ ठहरय् याःगु मदत मयाःगुलिं झन अप्वः तं वल। वकिल साहेब विरुद्ध भड्के जुल, अले वं वकिल साहेबया हत्या यानाबिल। थ्व नं पोसिबल जू, सम्भव दु, विनयं नं धाल। अले थ्व नं ला जुइ फु कि सुं मनुखं न्हापा हे वकिल साहेबया हत्या यायेत स्वयाच्वंगुलिं सुं मनू बालं कयाः छम्ह गुण्डायात हत्या याके ब्यूगु नं जुइ फु। सम्भव दु सर, रमेशं लिसः बिल। का, आःयात गात, थ्व खँ त्वःति नये पित्यात, नये माल छुं। विनयं नं थःगु प्वाः उसि उसि यानाः धाल। सर, जिगु मेगु छगू नं बिचाः न्यनादिसँ, अले पेट पुजा याये। छु धा? विनय उत्सुक जुल। सुं मनू मिस रिताया ल्वःवंपुगु जवानी खनाः आसक्त जुइ, अले वं वयात मतिना याइ। रितां नं व मनूयात मतिना याइ, तर इमि दथुइ छगू पंगः दनी, व स्वयं वकिल साहेब हे जुयाबी। अथे जूगुलिं वकिल साहेबया हत्या जुइ। जुइफु, थथे नं जुइफु, किन्तु थ्व 105 प्रतिशत जक सम्भव दु। विनयं न्हिलाः लिसः बिल। मखु, थ्व 100 प्रतिशत हे सम्भव दु। छाय्? छाय्धाःसा थौंकन्हय् पुरुषार्थ क्यनेत थौंकन्हय्‌पिं मनूतय्‌सं थथे हे याइ। रमेशं गम्भीर व भावुक जुयाः धाल। आः हाकनं बकबास सुरु जुल। बिनुं बिचाः प्वंकल। रमेशं थःगु ख्वालय् अज्जं गम्भीरता हल। वइगु अज्याःगु ख्वाः खनाः विनय व बिनुया न्हिला पिदन। छाय्, जितः जोकर धकाः च्वनागु ला जिगु खँ न्यनाः? रमेशं धाल। कृपया न्हिलादी मते छिपिं। छाय् ले? झी बाज्या बज्यैपिन्सं धयातःगु दु, कर्पिन्त हिस्याइपिं मनूतय् भिं जुइ मखु, इमित पाप लाइ, अले भगवानं थुमित सह नं याइ मखु। ओहो, धात्थें खः ला? विनयं नं धाल। अय्‌सा जिपिं न्हिले मखु, आः छकः ख्वये ला ले? विनयं रमेशया ख्वाः स्वयाः हाय्‌कल। ख्वया नं दी मते, जितः सुं ख्वल कि नं थः नं ख्वये मास्ति वइ। आः जिपिं छु याये ले? आः छिपिं 5 मिनेट मौन धारण यानादिसँ, जितः दया याना बिज्याहुँ। छं छकः शीर्षासन या, अले जिपिं सुम्क च्वने। थ्व जिगुपाखें जुइ मखु, जिगु छ्यं स्यानाच्वंगु दु। आः ठीक जू, विनय व रमेशयागु गम्भीर मुद्रा खनाः धाल। नये पित्यात, अथे जूगुलिं खाना छकः नये। व हे इलय् ज्या याइम्ह कान्छी दुहां वयाः धाल, खाना तयार दु हजुर, खाना हःसां जिल ला? हजि, नये पित्याये धुंकल कान्छी, विनयं धाल। कान्छिं खाना टेबलय् तये हल। विनय, सब इन्सपेक्टर रमेश, बिनु खाना नयेगु सुरु यात। न्यनादिल विजय कुमार श्रेष्ठं च्वयातःगु वकिल साहेबया हत्या नांगु जासुसी उपन्यासया न्हापांगु ब्व। न्यनादीगुलिं सुभाय् दु।